बाद बा भाई लोग खेसारी भैया के एक और गाना आ गई जौने गाना के नाम बा कमर के कमाई। उ गाना तो एकदम भोजपुरी में खलबली मचा दिल बा। काहे कि ओमे खेसारी लाल उड़ता एगो बंदूक लेके आवतन जौन की तौलो देख लही हो बोलो। और बता दी कि वो गानवा के खासियत ही बाटे कि खेसारी भैया हेलीकॉप्टर से उलट के कमर पे चुमा लेता हीरोइन के। ई तो और एकदम ट्रेंड में चलता जौन की वीडियो में देख ले हो खम जा आप लोग। फिर से ही बतिया बोल दी का जैसे मंदिर में जरूरत बाटे पुजारी के वैसे ही जरूरत बाटे भोजपुरी इंडस्ट्री में खेसारी के। हाँ ब्याह सिंगर गाना तो मैं गा दस बजबे करी। तो हम लोग के बता दी कि गानवा के ना सुन ले हो। गानवा तो एकदम भोजपुरी में आयल बाटे तब से खलबली मचा देले बाटे। खेसारी भैया से बता दी थे गानवा में कोनो खराबी नहीं है, गानवा एकदम मस्त बा। लेकिन रुको जरा काहे कि तनी हे लोग के बता दी कि गानवा में खासियत का बा। तो हम लोग के बता दी त ये गाना में कुछ भी स्टोरी नहीं है जौन की आइटम सॉन्ग बाटे और आइटम सॉन्ग नियर शूटिंग भी कैल गई बाटे जौने में नम्रता मल्ला और खेसारी लाल यादव दिखेंगी और पीछे थोड़ा बहुत डांसर देखेंगे। जैसे कि सारेगामा हम भोजपुरी अपना शूटिंग करता है वैसे सेम अन्नपूर्णा फिल्म ने भी अपना शूटिंग किया है। लेकिन तो हम लोग के बता दी कि खेसारी भैया के हई कांड तो हम लोग देख ले बोलो तो सोच ले बोलो कि गाना अश्लील बा, लेकिन ई बात नहीं। हाँ तो हम लोग बता दी कि ये आइटम सॉन्ग बाटे तो ऐसा मतलब शूटिंग कइल जाला। ये बस एगो गलत चीज कइले बनन ना तो गाना में कोनो गलती चीज नहीं है और गाना अश्लील भी नहीं है। और ई जान तो एगो बतिया कि लगनिया में खेसारी भैया के गाना खूब बाजी। काहे कि भोजपुरी इंडस्ट्री के जितना भी लोग सुने वाला बाटे वो खाली कमर ओठ जंची बाटे उस पर एकदम फैन रहेला। जो पे गाना गा दे बोलो तो अश्लीलो गई बोलो तो एकदम बवाल मचा दी गाना। तो अगर के हुए गाना के गलत बोली तो हम ये कहे बहुत तेज हो रहा है। तो हम लोग के बता दी कि खेसारी भैया जो गाना ना गावे तो भोजपुरी इंडस्ट्री एकदम सुना सुना सा हो जाला। जैसे कि अब एगो गाना आइला उनकर नींबू खरबूजा बैल्टू के बाद एगो बात वो गानवा एकदम तबाही मचावता और इंस्टाग्राम पे तो रील पे बौछार जो उनकी तो लोग देख ले हो बोलो। लेकिन ये गाना के लोग बहुत ही ट्रोल करते रहला और बोलत रहला कि ये गाना पे ऐड लगावल गइल बा तबे इतना व्यूज आइल बा। लेकिन तो लोग बता दी कि ये गाना पे कोनो ऐड नहीं लगावल गइल और तो लोग देख सकता लोग 2 घंटा की व्यूज मात्र 15,000। तो हमके भी लागल कि ये गाना पे व्यूज ना आइल, लेकिन जैसे जैसे टाइम बढ़त गइल वैसे वैसे पे व्यूज आवत गइल। ए समय देखबो तो मिलियन क्रॉस बाटे 1.5 मिलियन से ऊपर बाटे और बहुत ही जल्दी 2 मिलियन क्रॉस करे वाला बाटे। और ए गाना पे तनको ऐड नहीं लगल तो लो जाके सुन लिया लो और प्ले करके देख लिया लो। और खेसारी भैया के एक और गाना आइल बाटे न्यूज चैनल से एगो बात बताई वो गाना एकदम खलबलिए मचावता। काहे कि 5 मिलियन 6 मिलियन वो क्रॉस कर चुकल बा। तो खेसारी भैया एकदम यही ना तबाही मचावत नन। तो हलो तो देख ली इंस्टाग्राम फेसबुक सब पे खेसारी भैया। आई लोग ये गाना के अगर नंबर हमके दिहल जाओ चाहे तो हम लोग के दिहल जाओ तो हमार अगर नंबर एमे बतावल जाओ तो हमार 10 में से 10 बा। काहे कि ये गाना में कोनो कमी नहीं है, वीडियो क्वालिटी चाहे कुछ भी तो ले लो कोनो कमी नहीं है, बस एगो है ये कांड बा और कुछ ना। तो लोग कमेंट करके जरूर बताइए लो कि ये गाना के तो लो कितना नंबर देता लो। हम तो 10 में से 10 देता नहीं। तो अगर वीडियो छोड़ के जाता लो तो चैनल को सब्सक्राइब और वीडियो को प्यारा सा लाइक और दबा के शेयर जरूर कर दें। फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।